जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी सुबह के 9 बजने वाला हे, मतलब 8:58 हो चुके हे। अउ अभी मैं ह सब्जी बनात हूँ, भात पसा चुके हूँ अउ एक ठो सब्जी बन चुके हे सेमी आलू। अउ ये हरे दिखात हूँ मैं आप मन ला, ये हरे मसूर, मसूर ला उबाल लिए हूँ, ओकर बाद फिर सब मसाला मन ला एती बर भूंजत हूँ, ओकर बाद फिर एमा डाले हूँ एला। अम्मा ला मन लगिस हे खाए के, बहुत दिन हो गए तो बना दे रहिस हे। माढ़े माढ़े मन खराब होए लगथे ना, तेखर सेती। तो मसाला भुंजा चुके हूँ, अब मसूर ला डालहूँ। अच्छे से बिल्कुल। एहम डाल देथव मैं हा एला। ये हरे अमचूर, अउ अमचूर के भिगोए हुए पानी, तो एखर से रसा भी बन जही। एला थोड़ा से मैं पकाहूँ। मसूर ह तो वैसे भी उबल के पक चुके हे, तो एला मैं हा थोड़ा से गरम होने देथव, उबले देथव, तो आप मन से मैं बाद में मिलहूँ। पकड़ो। कैसे पकड़ोगे? चलो, मोबाइल पकड़ो, मोबाइल का वीडियो बना दो, ठीक है? चिट्टू को खांसी क्यों आ रही है, बताओ। मुझे अभी ना कुछ आ रही है ना। अच्छे से दिखाओ बेटा, अच्छे से पकड़ो, दूर से, उधर, उधर जाओ दरवाजे के पास। आज खूब सारा कपड़े का काम करना है ना, बहुत सारा कपड़ा जमाना है आज। क्या मम्मी? कल मम्मी मंदिर गई थी ना। क्यों? ऊपर दिखाओ पहले। क्यों मम्मी? हाँ, मम्मी गई थी मंदिर जय करने के लिए भगवान जी का, तो सब कपड़ा रह गया था ना घड़ी करने के लिए। इधर दिखाओ, मम्मी दिख रही है ना? चिट्टू गुड वीडियो बनाता है। तो यहाँ का सारा कपड़ा हमको जमाना पड़ेगा। तो अभी दूसरा दिन के सुबह हो चुके हे संगवारी हो, एक दिन में कंप्लीट नहीं हो पाए वीडियो, तो कम से कम 2 दिन के भेज देथन। कभी कभी एक दिन के ही वीडियो दू पार्ट में जाथे, अउ कभी कभी एक दिन के ही पूरा नहीं हो पाए, ऐसे तैसे ले दे के कभी कभार बनथे वीडियो ह, एक्टिव नहीं हो पान दिन भर में कभी कभार, है ना। तो बस ऐसने ही चलथे। तो देखो, सुबह की, मतलब शुरुआत हो चुके हे, अउ नानू रात को बर्तन धो दिए रहिस हे, पानी बस भरे ल बचे रहिस, तो पानी वानी भरत हे। अउ मैं ह तब तक सुबह के नाश्ता के तैयारी करत हूँ। मोर बेटा ला सुबह सुबह भूख लग जाथे, तो वह बोलत रहिस हे, "मम्मी, मुझे कुछ खाने का चाहिए, मुझे कुछ आ रही है," कहिथे पहले, "मम्मी, मुझे कुछ आ रही है, मुझे भूख आ रही है," ऐसे कहिथे। तो मैं ओला बोले हूँ कि आज मैं तोर बर रोटी बना देथव। वैसे तो रोटी बनथे रोज, लेकिन थोड़ा टाइम म बनथे। बाबू ह टिफिन लेके जाथे ना स्कूल, त तो चिंटू ल सुबह पानी बिस्किट दे देथन या फिर कुछ पोहा वगैरह बनथे, अउ दूसरा नाश्ता तो नाश्ता ल कर लेथे, लेकिन सुबह के बिस्किट ओखर सबसे पहली बंधे हुए हे। तो मैं सोचेंव आज तो कुछ काम नहीं है, तो चलो सबसे पहली उठ के रोटी ही बना दिया जाए। तो आज मैं बनात हूँ सुबह सुबह रोटी। पहली हमन छोटे रहन ना, तो छोटे का मतलब स्कूल टाइम में। छोटे रे? ओ बेटा, होना पड़ता है, सबसे पहले छोटे होते हैं फिर बढ़ते हैं, है ना? तो अम्मा ह बनावे रोटी अउ गर्मा गर्म मीठा चाय, तो बहुत ही अच्छा लगे। तो मैं आज चिंटू ल कहे हूँ कि रोटी बनात हूँ, तो तैं बिस्किट आज मत खाबे कहिके, तो हाँ बोलिस हे, अउ सही में नहीं खाए बेचारा ह। लेकिन बाबू ओखर बर खई ला चुके हे, पैकेट वाला भी खई अउ बिस्किट भी। तो हाँ, शुरू में तो नहीं खाइस, लेकिन थोड़ा देर के बाद वो खाइस हेवय, लेकिन अकेला नहीं खाइस हे, नानू ला भी देइस हे अउ मिट्ठू मन ला भी देइस हे। तो ऐसे करके बांट के खाइस हे। अउ अभी खात हे वो रोटी, तो ओला रोटी बहुत पसंद हे आलू के साथ में, तो आलू की भुंजिया भी बना दिए हों अउ साथ में चाय भी बना दिए हों। शुरू शुरू में मोर वही आदत रहिस, बताए हों ना, अम्मा बना के देत रहिस चाय, मीठा चाय अउ रोटी। तो चाय अउ रोटी खाए के आदत रहिस हे। फिर एदे चिंटू पेट म रहिस, ओ मेर ले फिर मोर आदत पड़िस हे चटनी के साथ खाए, सब्जी के साथ खाए। तो अब मैं अच्छा से खा लेथव सब्जी मन के साथ में भी, नहीं तो पहली मैं ह चाय के बिना रोटी बिल्कुल भी नहीं खा सकत रहे हूँ। चिंटू, क्या खा रहे हो? क्या खा रहे हो? बताओ ना। रोटी। तो सब कोई के एती बर नाश्ता पानी चलत हे अउ चिंटू एती बर बड़बड़ बड़बड़ करत हे, वीडियो बनाए ल नहीं देथे मोला। तो ए ले चलो पानी पी लो चिंटू, पानी पी लो, है ना चिंटू, आपको प्यास आई है। ए सुसु आ गे हेवय, आलू में थोड़ा से मिर्ची एखर बर ज़्यादा हो गे हे, तो पानी पिए च करत हेवय। Hello guys. Hello guys. तो अभी हम क्या करने आए हैं कमरे में? पढ़ाई करने। तो अंदर में ठंडी है, इसलिए हम लोग पहने हैं स्वेटर। इधर देखो बेटा। दरवाजा कौन बंद कर दिया? मैं इसको दरवाज़ा बंद करके पढ़ाती हूँ ताकि इसका ध्यान बाहर ना लगे, है ना? इधर देखो। तो एखर इच्छा रही तब्भे पढ़ही, नहीं तो मैं दिमाग खराब हो जाथे। लइका मन ला पढ़ाना बहुत मुश्किल रहिथे संगवारी हो, लेकिन का करबे, सिखोए तो पड़हीचे। A for Apple. किधर है? B for? B for ball. C for? Chicken. D for? D for dog. E for? E for elephant. F for? F for fish. पूरा पहाड़ा मन ला इसने एक एक ठो पूरा फाड़ चुके हे संगवारी हो, देख लो, ए दे, ए दे। तो कुछ टुकड़ा बचे हे, कुछ पन्ना बचे हे, जेन मन ला मैं ह संभाल के रखे हूँ, जब तक एखर बर दूसरा पहाड़ा नहीं मिल जाए। और मैं ह दू बार भेज चुके हूँ जीतू ल लाए बर, तो अइसना मोटा टाइप के हे पहाड़ा, जेन ह एखर में टिके रहिसे बहुत दिन तक, तो अइसना वाला पहाड़ा एखर नहीं मिल पात हे, तो मंगा हे। अब जीतू ह रायपुर से आ जाही, ओखर बाद फिर लेके आही। अभी रायपुर में हे ओहा। तो आप मन से मैं बाद में मिलहूँ। हाँ, एला देखो, पढ़ लेबे तो बिस्किट देहूँ कहिके रखे रहे, तो एहा रख लिस ओला। तो आप मन से बाद में मिलहूँ। एला पढ़ाहूँ चे, अभी का टाइम होए, देखो 9:55 होए हे, अउ नानू ओती बर खाना बनात हे, तो मैं ह एला लेके आए हूँ पढ़ाए बर। तो मैं ह एला अभी पढ़ाहूँ चे, कम से कम आधा घंटा अउ पढ़ाहूँ, ओकर बाद फिर हमन निकलबो बाहर म। बाद म मिलबो। तो अभी हमन बाहर निकल चुके हन। चिंटू आत रहिस पीछे पीछे, आई ओदे हवय चे बाबू मेर चल दे रहिसे। एती बर अम्मा ह छींचत हे पानी। गोबर आजकल मिलय नहीं ज़्यादा। काबर नहीं मिलय मइया? पहले मेर ले नहाके थोड़ा बहुत मिलिए जात रहिसे। 2 रुपया किलो में सब गौठान में ले लेके बेचत हे, त नहीं मिले गोबर खातू बनाए बर। तो एदे आज मिलिस हे, कहाँ मेर ले लाए? दइहान ले लाए? नहीं, ओकर भैंस ऐसे बल्लू मन के। कभी कभार मिल जाथे तो, मतलब पहली के मुताबिक ए साल नहीं मिलत हे ज़्यादा गोबर, तो इसने कभी कभी मिलथे तो एदे छींच देथे, नहीं तो 2 दिन के आड़ म छींचतेच रहे तो बहुत अच्छा दिखे गली ह। अब बहुत दिन म मिलथे तो छींचथे, अब का करही, है ना? तो हमन ला जाना है नहाए बर। देखो 10 बज गे, 10 बज के 16 मिनट। तो अब हमन ला नहाए ल कहत हे जी। अब जाथन नहाबो थोड़ा देर के बाद, फिर मिलबो। तो अभी अम्मा ह गोबर पानी छींचत हे संगवारी हो। मोला गोबर पानी छींचई चाहे पानी छींचई, ऐसे कोई छर्रा छिटक देथे ना, तो छर्रा छिटका देख के मोला बहुत अच्छा लगथे। मस्त बजत रहिथे, छींचथे पानी, तो ही अच्छा लगथे। फिर से आ गे हूँ अभी कमरा में संगवारी हो। अभी बिल्कुल भी नहीं नहाए हूँ और मैं अभी तक टाइम देखत हूँ 10:30, 11:30, तो ऐसे तो 10:30 होए लगिस, 10:30 कह रहे हैं। तो मैं सिर्फ एक ठो काम कर लेत हूँ, ओकर बाद फिर मैं जाहूँ नहाए ला। ये देखो, मन में मैं लगा देत हूँ कवर, तकिया के खोल, जेला हमन गाँव म बोलथन तकिया के खोल। ये देखो, लग जही तो थोड़ा से आने दिखही। ए दे, मच्छरदानी गिरत हे। चिंटू, आजा बेटा, आजा। आपको नहीं नहाना है? चलो, तो अब हमर हो जही परफेक्ट टाइम नहाए के। तो अब हम जाथन जी नहाबो, ये कवर ला लगा दिन ओकर बाद। अउ यहाँ पे बैठो चुपचाप, ये लो आप भी लगाओ, ये लो कवर लगाओ चिंटू, इसमें अच्छे से, ये लो ये कवर लगाओ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे ये घर के सबसे पुराना तकिया। जब हमन, अउ ये देखो सबसे पुराना वाले तकिया, ये है ना सबसे पहली जब ये घर में हमन आए रहे ना तो बेड लेके आ रहिसे नया वाला, तो वही समय के एक गद्दा के साथ ही साथ ले रहिसे तकिया ला। तेन समय के सबसे पुराना ही है, तेन मन ह अभी तक नहीं फटे हे, देख ले। अउ मन ह बाद में लेवाए हे, तेन मन ह फट चुके हे। अउ सीधा अइसे तकिया लन नहीं हमन ह, ए दे, एही ल मोड़ देथन तइसे। कभी कभी टीवी वगैरह देखत रहिथन त ऐसे मोड़ के लेथन, तो अउ जल्दी से उमन ह होइसे। ए देख लो, एला भी कुछ नहीं हो हे तकिया मन ला। घुचना चिंटू। आज के वीडियो बस यहीं तक रखबो, वीडियो बहुत लंबा हो जाही। तो आप मन से फिर से मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।